भोली भाली शारदा भवानी मैया की लेके हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। माई हंसवा के कही के सवार यहिली देख बेटा के अपना दुआर यहिली। मैया हंसवा के कही के सवार यहिली देख बेटा के अपना दुआर यहिली। कमाई आज 16 फरवरी के हो फरवरी के हो फरवरी के हो। तले के हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। लेके हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। म्यूजिक बाय चंदन सलहा। माई के चरण में झुक जाइब हम हो नहीं कुछ कर माई के पूजा में कम हो। माई के चरण में झुक जाइब हम हो नहीं कुछ कर माई के पूजा में कम हो। नहीं पूजा हो आज हर बारी से हो हर बारी से हो हर बारी से हो। तले के हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। लेके हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। म्यूजिक बाय चंदन सलहा। मैया जी पक के तो पूरा विश्वास हो मनोहर राजा रवि पूजा करे आज हो। मैया जी पक के तो पूरा विश्वास हो मनोहर राजा रवि पूजा करे आज हो। देख बैठल ध्यान माई के धरी के हो धरी के हो धरी के हो। तले के हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। लेके हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। मैया हंसवा के कही के सवार यहिली देख बेटा के अपना दुआर यहिली। कमाई आज 16 फरवरी के हो फरवरी के हो फरवरी के हो। तले के हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो। लेके हाथ में हम अगरबत्ती के हो पूजा करब माई सरस्वती के हो।